ऐसा बोले कहा नले ताग लागू का रंजी कोन भाषार কথা गाड़ी चलाइछु चलाइबि रे चलाइछु तो एकन रे संडा कन जरलुस एबे गाड़ी लगे बसलु अरे कोलमी हम खाइबा को जिबो ज्ञान व्यवस्था निस्किनु ज्ञान बोर्ड लग हाई भाई मन कण का अच्छा सब लोग बोला कि जदी बोल रे बोले बोला करो आज वीडियो हैला नहीं कि आज आम खाइबू अरे आम खाइबाटा चढ़ा कि किछि मिसा नहीं अरे एतकी आगे वीडियो गाय टोटाल गुलो छु तो हमर देसी आदिवासी चैनल को नहीं सपोर्ट करो ठीक है वीडियो बोल लागबो बोले लाइक एंड शेयर करो और आम खाइबाटा के देख करी लाल गुटो नहला अगला गुको देखा रे 2500 आम एटा रोता रे कलर अच्छे रे भाई फाके नहीं कहीं देख भाई नहीं रे देख भाई ये है एड़े मार बुट्टा फसला আছে আলে নে বিগ ভাই দার আর দেখ বুটা अरे চুগনা ভাই চুগনা বাইগার বুট্টা ফসলা আছে ভাই এটা আমার কলবিয়াম যে এত ফাকে নাই গোটে দুইটা আছে পাগলা আছে এটা দুইটা আছে আমি তিন লোক কাটি করে খাইবো তারপরে এটা আজির ভিডিও নাই কি কালি আম খাইবা বিষয় রাখা আছে আর কিছু মিশা নাই দে রে ভাই দে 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 তো গোটে শ্যাম পাগলা আছে এটা আর এটামসা পাকে নাই হ্যাঁ দে আরে গোটে অরে আরে গোটে আম পাগলা আছে তোমাকে দেখাইলিনি এবে তুমি দেখো আর টিকে এনজয় করো আমার ভিডিও এই টিকে ধরে মাংড়ু দেখা গাইস এটা গোটে গাইস দেখাও লেবলে বা এতে ফাঁকা নাই রে हां পরে কো আম পাগলাটা গোটে কো হাই গাইস हमारा आम হ্যাঁ ओडिया দেশে কো সাঙ্গ মানে মামর আম পাচরা আছে দেখছা কেমতি কাটি করে খাইবো সে ভিডিও দেখছা নেক্সট পার্ট আমি কেমতি খাইবো এটা দেখ না এটা নাই কেমতি উত্তর লিও আদাইলে ভাই জীবন মনা দাইলে এ দে এ আম রই রেসিং আই কি পাকি রেলে না ভাই এটা খাইবি কালারিং এটা ফাঁকে নাই তা খাই কি নাইতা দুইটা আমসে পাগলা আছে বেশি উপরে না গো গর আছে চাড়া নে দরডা আজ কেত কর লম্বড়ি छड़ा ही नहीं पूरा एटा दरने आसो आसो आइटा बन ऊपरटा ही नहीं देखरे टिके टिके हेला आसे पक्का होगा अच्छा उन्होंने मिर्ची के काम अरे आम जा खाइबो काय करबो कोदड़ी मन तो हे खाना टिंगरी टिंगरीटा कैसा बोले कुआ नो दम उतर नहीं पता ना सर उतर लेसला उतर से जुपाटा आइला कि नहीं सुबिल केने जीवा से गाड़ी पाक जबना आगरे हेडी आम सब ततकी पागलाडा ततकी करलु बे अरे बे टिके खाइबा बारी होची एबे खाइबो काटी करी खाइबो हमरो लंका टेस्ट बोली करे केंडे एक सेकी रे एतकी से ओइसे बे की फेट पुरसे बे की उतर रे बकवा तो करे पर्सनल कोबा पड़ला नि केंती नितली रे भाई कैसे दूर चलो जीवा एउस गह अनिडे सब सर्दी आने महा नरनवा ना निचर गसी ना इदी नादी ನಂಗೆ इदी नादी रा ए भाषा बुझी पारछु कि नहीं एटा हमर कोई भाषा आमी कोन सांगाबान देखा साब फेर की दे दोस्ती दुआ बिकी मेरे भाई एनी मुते काट दे ब्रो कंटिन्यू आ शॉर्ट कर
এটা বেশি স্বাদ রে এটা আমার সাঙ্গ মনকে নেই দেবার লা যে देखा আরে ছাড়ে গুতম না ফটো গুত পাতি মুতি ছাড় রে বংকার গীত মন করলি শুনবি আর জিগলো আছে এটা हमारा वीडियो खत्म हो गया हम मन नहीं के सब बोल আছে আজুরি ভিডিও এসকি পায়া কা আমার আম দেখছা এসকে নানা কে এটা ন মিলে নে हमारा वीडियो खत्म हो गया हमारा वीडियो सर लावे एसकी रुआ का समाप्त बाय